रहे हवं, त मैं अपन बाल ला आज भी रखे हवं। बहुत अफसोस होथे मोला कि मैं कार कार अपन बाल ला कटा। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर चैनल रजनी पांडे ब्लॉग में। कैसे हो सब, कमेंट में जरूर बताओ। आशा करती हूँ कि सब स्वस्थ हो और एकदम मस्त हो। आज मैं हा आप सब मन ला कुछ स्पेशल चीज बताने वाला हूँ संगवारी हो, जेकर से आप सब मन बहुत तेजी से वेट करत रहे हो। मैं अभी बनात हूँ अपन बेटा के लिए बीटरूट के प्यूरी, ओला खिलाहूँ। अभी बहुत लेट हो गए हवय, आज हमन ह बहुत जल्दी सो के उठे हवन, ओखर वजह से मैं ह लल्ला ला सवेरे और कुछ खिलाए रहें, अभी लेट से मैं ह एखर के प्यूरी बनात हूँ बेटा। तो संगवारी हो, मैं ह आज आप मन ला अपन बाल के बारे में बताने वाला हूँ कि मैं काबर कटवाए हूँ, कैसे कटवाए हूँ, कब कटवाए हूँ और कौन कौन मोला गाली देवत रहिन हवय कटवाए हूँ त, और कौन कौन खुश होइस हवय, वो सब ला बताहूँ संगवारी हो। तो आप सब मन मोर ब्लॉग में बने रहा। अभी मैं अपन बेटा ला खिला देता हूँ गाजर के प्यूरी। बहुत लेट भी हो गया हवय, 12 बजने वाला हवय लगभग। संगवारी हो, मौसम हमर साइड बहुत ज़्यादा खराब हवय, बहुत ज़्यादा बारिश होइस हवय अभी। और कल रात कन के एकदम आंधी तूफान टाइप से एकदम ज़्यादा होए रहिस हवय, बहुत ही ज़्यादा। मतलब हमर मन के जेन खटिया रहिस हवय तेना, मतलब कुर्सी रहिस हवय तेना उड़ा गिस हवय, खटिया ला त अंदर ले गे हन, लेकिन वो उड़ाए से बचिस हवय। एक दिन तो हमर यहाँ बारिश होवत रहिस हवय संगवारी हो, त यहाँ पास हमन खटिया ला रखे रहे हमन, और पता नहीं वो कोंटा में जाके रहिस हवय ना, और मैं तेन ढूंढत हवं कि कहाँ हे, मैं कहाँ हे खटिया ह करके, और देखा तो कोंटा में पर मैं कहत रहे हवं उड़ा उड़ा के कोनो साइड गिर वीर गए का कहत रहे हवं, लेकिन वो कोंटा में बेचारा चटके रहिस हवय अकेला। आप मन ह मिला सबसे पहले मोर बेटा से ना। बेटा, गुड मॉर्निंग दोस्तों बोल, गुड मॉर्निंग बोल बेटा, गुड मॉर्निंग बोल बेटा। सवेरे सवेरे उठ के बेचारा ह, आज मोर पापा आए रहिस हवय, कल के आए रहिस हवय, त सवेरे सवेरे उठ के अपन नाना के पास खेलिस हवय, और खेल के ककरो पास रहत नहीं रहिस हवय संगवारी हो। मोर देवर मन भी आए रहिस, उमन भी पावत रहिस हवय, उनकरो पास नहीं रहत रहिस हवय। और यह वेट करत हे कि मोला कतना टाइम खाना दे जाही, त मैं खाए जाहूँ करके ना बेटा, है ना बेटा? लल्ला चल तो ऐ कर दे, ऐ, ऐ, ऐ कर दे बेटा। संगवारी हो, देखा तो मोर बेटा बैंगन ला खेलथे, और वो सब चीज ओकर खेले के बहुत सारा हवय। ऊपर में का ट्रक हवय, का कोकलेन हवय, और कोकलेन के चुप बताहूँ, चुप। और का का शेर में सब हवय संगवारी हो, लेकिन अपन खेले के चीज ला खेला नहीं। ये सब्जी भाजी ला खेलथे, वैसने टमाटर ला खेलही और मिर्चा ला देखी मिर्चा ला खेलही, और इसने बैंगन वैंगन कुछ भी सब्जी रहे, आलू वालू इखर मन बर रोथे, और इसे खेले वेले बर खिलौना वेलौना मन ला अपन खेलतीस नहीं, ओ मन ला नहीं खेले। अब संगवारी हो देखबे है, मैं आमा लेगत हवं ओखर पास, त कैसे करही आमा बर। ये आते। देखे, पूरन कैसे होवत हे, वो ओती बैठे रहिस तेन उबाड़ के। क्या खाएगा बेटा, क्या खाएगा? मैंगो खाएगा? नहीं दूंगी मैं, छोड़ो इसको, छोड़ो, हाथ में लग जाएगा बेटा। दो मुझे दो, नहीं दूंगी मैं। अब मोला कोई मतलब नहीं है तोर से, तैं दे चाहे मत दे, कहा देवा संगवारी हो। ओ हुल खेलथे, हुल खेली थोड़ी देर में मोला खावत देखी नहीं, त एह लूटे ला लगी। और मतलब ना, येलो रंग के जो भी देखी नहीं, चाहे यो कपड़ा ही क्यों ना देखे, वो आमे कर देखूँ है। क्या खा रहे बेटा? दो मुझे दो, दो जल्दी दो, दो बेटा, मैं खाऊंगी, दो। लूटे बर कैसे करत हे? आम खाओगे बेटा? मैं हाँ पूरा खा लेता हूँ, ओकर बाद एल छिलका ल देता, काबर कि अभी गर्मी में मौसम भी चेंज होत हवय और सर्दी वर्दी पकड़ ली करके मैं हाँ एला दे ला नहीं करूँ। कुछ भी ठंडा चीज होवय, मतलब ठंडा नहीं है, अभी बरसात हवय ना, और बरसात होथे, फिर से गर्मी करथे, त ओमा तबीयत एखर खराब हो जाही करके मैं ह दे नहीं करा। और बेचारा ला एखर पापा आथे त हमेशा दो खाही, दो ठक खाही और दोनों म के एक ठक ला धरा दिही। हमन अपन मेन पॉइंट में आथन संगवारी हो। मैं हा अपन बाल ला काबर कटाए हवं, मैं एखर सेती कटाए हवं काबर कि मोर बाल ह ना, मोर लल्ला होए के बाद बहुत ही ज़्यादा झड़त रिहिस हवय। और ओखर से पहली भी, जब से मतलब मोर शादी होए रिहिस हवय ना, शादी के समय अतने बड़े बड़े रिहिस हवय मोर बाल ह, इतना ही बड़े बड़े रिहिस हवय, थोड़ा बहुत और लंबा रिहिस होही, लेकिन इतना ही रिहिस हवय। और ओखर बाद जैसे जैसे बाल ह मोर बढ़त गिस हवय ना, मोला अच्छा नहीं लगत रिहिस हवय, लेकिन शादी हो गए रिहिस हवय, तब मैं सोचे हवं साड़ी वाड़ी में अच्छा दिखथे। बात नहीं करने देगा मुझे, नहीं बात करने दूंगी। बात नहीं करने दोगे बेटा, मत बताओ बोल। तो ओखर बाद मैं ह ना साड़ी वाड़ी में अच्छा दिखथे करके मैं बाल ला रख ले रहे हवं। त धीरे धीरे बढ़त गिस हवय, त मोला ही बहुत ज़्यादा परेशानी होवत रहिस हवय, और ओतना बड़े बड़े कभी रहिस हवय नहीं है ना, त मोला घूमे में भी दिक्कत जावत रहिस हवय। कोई साइड घूमे ल जावं त बाल ह एकदम फंस जावय, घर में आवं त बहुत बड़े बड़े रहिस हवय। त मैं तो सोचे रहे हवं कि मैं हा इतना ही बड़े बड़े करा लूँ करके 1-2 साल पहले के सोचे रहे हवं, लेकिन कोई भी पूछत रहे हवं त मना ही कर देवत रहे हवं। और मैं हा सही पूछूं संगवारी हो, मैं मौका ढूंढत रहे हवं मोर बाल कटतीच करके, जोन भी बोलते नहीं बाल ला मत कटा करके बोल देवत रहे हवं। और मैं हा घर में भी एक दो बार मम्मी पापा सब लोग पूछे रहे हवं त ओमन भी मना कर दे रहिन हवं। त मैं हा, शांत रह ना बेटा, त मैं हा उनकर बात ला टाल के नहीं कटवाऊँ करके नहीं कटाए रही हूँ। त फिर आने दे मोर लल्ला होइस हवय, त ओकर बाद मोला बहाना मिल गिस हवय कि चल लल्ला बड़े हो गए हवय, त वो धीरे धीरे बाढ़त हवय, त ओकर से बाल नहीं झड़थे, लइका वइका होथे त ओकर वजह से मोर बाल और सच में झड़त रहिस हवय ना, थोड़ा थोड़ा करके झड़त रहिस हवय, अच्छा नहीं लगत रहिस हवय, टूटत भी रहिस हवय। और कंघी वंघी करे के भी मौका नहीं मिले, मौका मिलत रहिस हवय, फिर भी से उतना लंबा लंबा बाल ला तो 1 घंटा, मैं कहीं जाए से पहले 1-2 घंटा रेडी होवत होवत होते, काबर कि मोर बाल ही ज़्यादा बहुत टाइम लगत रहिस हवय ना, ओकर वजह से बहुत लेट में मैं कंघी कर पात रहे हवं। और कहीं भी घूमे जाना रहतिस त एकर पापा हे तेन ह हमेशा और पूछते हैं कि मैं का चुट्टी डालूं करके, तो हमेशा मोर चिल्लातिस, "चल कटवा ले, कटवा ले" करके बोलथा, त कटवावस नहीं करके। वो बेचारा ह मोला दो तीन बार ला ले गे रहिस हवय पार्लर, दो तीन बार ले गे रहिस हवय, लेकिन ना मैं हा जब पार्लर अंदर जाते ना, त पार्लर वाली मन मोला बोलतीन कि मतलब दीदी इतना बड़ा बड़ा बाल कटाबे त तोला बाद में मतलब रोवासी टाइप से नहीं लगही, अइसे करके बोलत मोला सच में बाल बर एकदम दया लग जावे। त फिर ओखर बाद ना फिर से घर आ जावत रही हवं। लेकिन ए बार जब बाल कटाए ल गे हवं ना, त एक पार्लर मेर गे हवं नहीं, एक झन पार्लर वाला मेरन, त फिर वो तो टाइम नहीं मिलिस हवय, त मैं सोचे चल भैया अब मस्त है, अब नहीं जावा घर, ऐसे करके। बाद यही पास में और पार्लर रहिस हवय ना, वहाँ गे हवं, फिर बाल ला कटवाए हवं। वो पार्लर वाला भी बोलत रहिस हवय कि तैं हा इतना लंबा लंबा बाल ला एकदम से छोटे मत करा, इतना इतना कर ले करके बोलिस हवय, कमर तक रख ले, कमर तक में मस्त दिखही करके। लेकिन मैं तेन हा मोला रखनेच नहीं है भैया, मोला थोड़ा बहुत का मोला लंबे रखनेच नहीं है, इतना ही बड़ा बड़ा रखने करके ओला मैं बोले हवं ना। त वो बेचारी काटिस हवय, काटे बर ठीक काटिस हवय, लेकिन उतना अच्छा से भी मोला नहीं लगिस, जेन हिसाब से मैं बोले रहे हवं, वो लोग फोटो दिखाए रहे ना, उस हिसाब से नहीं काटिस हवय। लेकिन कोई बात नहीं, मैं हा एक बार फिर से और बड़ा हो जाही ना, तो और कटा लूँ। और घर वाला मन के का रिएक्शन रहिस हवय, ओला भी मैं आप मन ला बतात हूँ। मैं अपन बाल ला ना, मोर भाई के शादी रहिस हवय, ओखर जाए से पहली 1-2 दिन पहली ही कटाए रही हूँ, या 1 हफ्ता पहली कटाए रही हूँ, 1 हफ्ता पहली या 1-2 दिन पहले कटाए रही हूँ। त ना घर में गे हूँ, त सबसे पहली मैं जूड़ा बर डाले रही हूँ, त कोई देखिन नहीं है कि हाँ जूड़ा डाले हवय, त बाल वाल होही करके। ओखर बाद अचानक से काखर तो नजर गिस हवय, अच्छा मोर चाची मन के, मतलब ओमन आ रहिन हवय शादी म, त ओखर नजर पड़िस हवय अचानक से, बाल ह थोड़ा थोड़ा ऐसे छूट गे रहिस हवय ना, त देख के बोलत हे, "त अपन बाल ला कटा देच का?" करके बोलिस हवय, त हाँ बोले हवं, त दिखा कत्ता बड़े बड़े कराए हच करके बोलिस। ओमन सोचत रहिन होही थोड़ा सा लंबेच रखे होही करके, लेकिन मैं एकदम छोटे ही करा ले रहे, त मोला सब झन सबसे पहले इतना चिल्लाइन हवय नहीं, काँव काँव करके बहुत झन चिल्लाइन हवय ओ मेरन। पूरा शादी में गे रहिन हवय, तन चाची मन मोर मायके के मन चिल्लावत रहिन हवय। वैसे तो मोर ससुराल में बिचारी मन कोई कुछ नहीं बोलिन हवय ज्यादा, चल कोई बात नहीं है, अब कटा ले हस त करके। ओकर से पहली कटाहूँ करके पूछे रहिते ना, त एक समय में मोला बोले रहतिस, तो कटाए के बाद उमन कुछ नहीं बोलिन हे। और मोर यहाँ चाची मन ह मोला बहुत ही ज्यादा चिल्लात रहिन हवय, काबर काटे हवच अइसे करके। और मोला बहुत ज़्यादा तब बुरा लगत रहिस हवय कि सच में यार नहीं कटाना रहिस का, सब ला पसंद रहिस हवय, सब ला पसंद रहिस हवय मोर बाल, लेकिन मोला बस पसंद नहीं रहिस हवय। ओमा कंघी वंघी करे के सेती, और इतना लंबा लंबा मैं बाल कभी रखे भी नहीं रहे हूँ संगवारी हो, ओखर वजह से मोला ज़्यादा मतलब बाल रखे के मन नहीं लगत रहिस हवय ना। कंघी वंघी करे में बहुत दिक्कत जाथे बड़ लंबा लंबा बाल में, थोड़ा बहुत और फिर एकदम घुटना घुटना तक आए लगे रहिस हवय, त मैं ह ना कटा दे हूँ। और वैसे तो घर में भी कुछ नहीं बोलिन हवय बोले बर, लेकिन मोर यहाँ चाची मन बहुत चिल्लावत रहिन हवय, फिर वो मन भी समझ गिन हवय, हाँ चल लइका जो भी रहय, मैं अपन बाल ला आज भी देखथंव त मोला अखरथे, बहुत ज़्यादा अखरथे संगवारी हो। वो बाल ला पार्लर वाली बोलिस हवय कि ये बाल ला मैं रख लेथंव, कोई कैंसर वैंसर वाला मन होए रहिथे ना, त वो मन ह लेग वेग जाथे शायद, ले लेके, त ओला मैं जानत रहेंव, ओखर वजह से मैं नहीं देंव। और दूसर के हाथ में बाल जाना अच्छा लगे भी नहीं। पहले भी मैं कटावत रहे हूँ, कोई ला नहीं देवत रहे हूँ, या तो फेंक देवत रहे हूँ, या तो कोनो में दाब देत रहे हूँ। तो मैं अपन बाल ला आज भी रखे हूँ। बहुत अफसोस होथे मोला कि मैं कार कार अपन बाल ला कटाएंव करके, बहुत ही ज़्यादा। देखथंव तब लगथे ना, वैसे नहीं देखूँ ना तब नहीं लगा। चल जो भी रहा है, लेकिन अभी एकदम आसान हो जाथे ना बेटा। कैसे मम्मा नीचे में बैठ गई करके देखत हे मोर बेटा, है ना बेटा? तो संगवारी हो, मैं हा ना यही सब है मोर मेन रीजन संगवारी हो। आप मन सब पूछत रहे हो कि आउच, गिर गे, बाल ला काबर कटाए हस करके, तो ओला भी मैं बता देंव। और बहुत लोग पसंद करत रहिस हवय, पता नहीं मोला बस काबर पसंद नहीं रहिस हवय। सब इंस्टाग्राम में भी मतलब जब भी देखतिन नहीं लंबा बाल एकदम तारीफ करतिस, और घना भी रहिस हवय मोर बाल ह, तो बच्चा होए के बाद थोड़ा थोड़ा मोर बाल ह ना झड़े लगिस हवय, ओखर वजह से मैं कटवा दे हवं। और एक चीज मोला इंस्टाग्राम में बहुत ज़्यादा पूछत रहिस कि तैं अपन बाल में का तेल यूज़ करथस, का शैम्पू यूज़ करथस और कुछ कुछ चीज़ें यूज़ करत होबे त बताबे करके। त मैं ओखर बारे में भी आप सब मन ला एक ब्लॉग बना के दिखाहूँ संगवारी हो, बताहूँ कि मैं का यूज़ करत रहें त उतना लंबा लंबा मोर बाल रहिस हवय, उतना घना रहिस हवय, उतना अच्छा रहिस। मोर बाल झड़त भी नहीं रहिस हवय पहली भी। और मतलब वो जेन मैं ऑयल यूज़ करत रहे हवं ना, ओला मैं बहुत पहले 5-6 साल से ओला ना लगावत रहे हवं, ओखर वजह से मोर बाल ह बहुत अच्छा से रहत रहिस हवय, बहुत सिल्की रहत रहिस। और सिल्की तो पहली से हवय मोर बाल ह एकदम ही ज़्यादा, लेकिन फंसथे भी बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, मैं का तेल यूज़ करत रहे हवं और का का अपन बाल में लगावत रहे हवं, ओखर बारे में भी मैं आप सब मन ला एक ब्लॉग बना के दिखाहूँ संगवारी हो। तो आज के हमर ब्लॉग कैसे लगिस हवय, कमेंट में ज़रूर बताहू। और आप सब मन ला ना और कुछ पूछना रही संगवारी हो, तो आप सब मन ला कमेंट में लिख दहा, मैं ओखर बारे में भी बता दूँगा आप सब मन ला। तो हमन हा मिलथन नेक्स्ट वीडियो में, और मोर चैनल जेन सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।